अपना भाई खातिर हम का ना करना यही से तो हमार दर्द देख देख के जर लगे भाई भतीजा खातिर मरत रहले काहे ना मरब हो भाई भतीजा खातिर है जेकर भाई भतीजा नहीं के ऊ ना जानता कि कितना भाई भतीजा के दर्द होला कितना महत्व होखेला एकदम देसी लिए देसी सूजी है भैया कहना कि ये बुचिया तोरा के आओ तनी हमरा के दम अपना हाथ के बना के खियाओ देसी सूजी के हलुआ काहे ना बना के खियाई भैया कितना खुश रहे ना हमारा हाथ के हलुआ खा के कहे ना बुचिया तोर बियाह होत रहे ना तो यही खातिर होत रहे कि हमारा के हलुआ के बना के खियाई भूज लेनी सूजी एकदम शुद्ध देसी घी हमार माई भेजावे ले हमारा नैहर से वही के बना के अपना भैया के खियाई सब के दम बात ना करे जमे के शुद्ध घी बना के खिया दी 1500-1600 रुपया किलो बाटे घी हो लेकिन हम बनाए भाई खातिर तो अपन जान दे दी नहीं का बाटे सूजी कह दी भैया के अपन जान दे बुचिया हमारा खातिर तो हम जान हाजिर बा भाई खातिर जल्दी जल्दी बना दी भाई आई तो खा के खुश हो जाई हमार दम का समझ ले बढ़ जा भैया के खाली हलुआ नियन थोड़े ना बर्फी नियन काट के घी लगा के बढ़िया से पसार के सूजी आ बर्फी नियन काट के तब अपना भैया के प्लेट में दीना एकरा आगे स्पंज फेल नीमन नीमन मिठाई फेल का समझ तड़ जा अस्कतिया थोड़े हैं अपन भाई बाप की खिया में एकदम माहिर माहिर तब ना हमार भैया हमरा के हिया में सहो दादा असही आज हस हैं सबकर भैया काहे ना आए हम सब मुहा देख के केहू के भैया केहू के जान सब करनी देख के करनी बढ़िया से बना दी तबे तो हमार भैया खुश रहे ना कि हमार बहिन नियर लाखों में एक बहिन केहू के ना होइए सब का जान तड़ी जा कसऊ आइल भाई कसऊ बना के दे देनी कसऊ खा के विदा कर देनी ना हमार माई भैया खातिर कहाँ कहाँ मनौती कइले रहे आए तब हम जाके भाई एगो भइल असही बिना मन के हम सेवा पानी को के बगे दही बढ़िया से काट के बर्फी नियन तब अपन भाई के प्लेट में दही ना खाए के तब ना हमार भाई जाके नाम करला कि हमार बहिन हमरा के कितना शौक से हलवा बना के देवे ले खाए खातिर के आए हमार सास रही कतना माखी चूस कहत रही कि अपना भाई के सेवा करते काहे ना सेवा करब हो काहे ना अपना भाई के निमन से देबो काहे खातिर अस्कतियाई बा एक दिन के खाना 10 दिन के बाद खाना आए माई कहावत कहले एक दिन खिया देबू बढ़िया से शौक से आदमी 10 दिन बखान करेला कितना सुगर सुगर बर्फी बना देनी भैया खैया तो उठा के टप देना मुंह में उठा के टप देना मुंह में जान जा मामा की माई हलवा बनावत एकदम देसी घी 1700 रुपया किलो के लिए नहीं घी अरे बाप रे बाप जिया हो भाई ने यही तो जियात रहा मामा के जियावत रहा मामा के ना खियावल आदमी कहे ना कि माँ डबल माँ लागल बता जान तरे सूजी के हलवा हमरा के बेस्ट पसंद आवेला ला भैया ला खा खा पसंद जन तारा रे से तारा खातिर बना दही ना एकदम शुद्ध देसी के एकदम घी गम का तब भैया देखा आई तो उठा के टप दे मुंह में हड़वा मरचा के अचार बना ले ली का ले का भैया वो ले ले अब अचार इहो ठीके बा बढ़िया अचार बा तन पानी मंगाओ पानी अब फ्रिजवा के पानी लेके आओ फ्रिज में पानी पानी दे हम अचार दे तनी भैया हमर खा लिया और ही मांग ले भैया और ही बचा बाटे हां और ही तरह खातिर बना ले बनी वाह रे बहिन आहा एकरा हम बड़ी आशिक हूं पहले पकड़ छाया आदमी पकड़ घोसरी के 1 5 का हो री घर ही में से उतर ही ओइ जैसे हमरा सुगंध आइला अरे भोसड़ी के है तू हम हैं ये घर में कहां से आ गई रबिया बो आहा रबिया बो हां रबिया के मेहरारू कबे में आऊ तोर लाज शरम नहीं छे लागत मामा अरे भोसड़ी वाला छेकरा रे जे हम बियाह भइल खाई ना रे तू के कर का रे तोरा के आज हम देखत हूं वो हमारा खातिर बनल शुद्ध देसी घी के देले हमरे माई भी आई रे घी देले रहे ओ के लिए याद दे मी हट खाबू मुबा खाए लायक ये तनाई भूखाई बेरे ई हां बनाया और मकिया टूट जाई
हमर बा मतलब काटो हमर बा ई हमर भयनवा के कैसन मेहरारू मिल गइले दादा दत कटाई ई तो नागिनो से बढ़ के बिया देखी हटा कहां कटाई रहो हटा लाल हो गइल साला सुतत कैसे होई एकरा संगे हमरा तो डर लागता कि दुख में बा हेती हेती पाइप कहां वाली रे हेती हेती पाइप पर ला भैया ला खा ला अचार लेके अचार लेके आओ तलू अचार लेके आओ तलू हां ये कोनिया ये का तू करत हो है भोसड़ी भोसड़ी ठीक है ई रबिया होइया ना हां मम्मी ससुर लगे खाए दे रे ओए छीन के तू तारा को धरे बानी खा ले तू मामा के काहे छीन लेलु हो हम ये बफरिया खाए बर्फी काट दे तोरा खाती ना बफरिया कैसन बिया छिनार रे कौन साला एकरा कब बार रहल सकेसन भट दलस हमर भाई ने के हां तरला एक तन को ला शरम बाटे के के भेदले घतिहाई करतनी कोना संग इज्जत लूट लेनी हम मामा ससुर लगे भोसड़ी ससुर ऐसा नहीं रहेला ए देखा मार देन दे कैसे मार तीज को इज्जत ना ओए ओ माई ई रस छाइल बिया रे ई रस छाइल बिया मुंह से आगे से निकाल दलस तू क्या बाला इजाज बार खाए खियावा एकरे खियावा बहुत बढ़िया खोजले बानी मामा के फ्रिज के पानी लेके आओ तला पागल ये करे भय ने ना रहता ना आदमी कना भय ने के ना मारे के चाहिए पागल रे हमके क्या हो गई पागल रे हमारा हाथ में ले हाल खात्र ने उठा के खाती तो मेहर रिया अरे बाबू हाय हमारे मेहरारू हिया रहता भॉइस करूनी पानी खाते गप गप खाते माई भाग रे विदाई करत रहे कर माई तो कहलस कि पाहुन अभी लड़का के बुद्धि बा अरे हो देखा हो चोर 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 देख रहा रे आने वाला लुटा तो जाता नहीं है तोरा घर ना आई हमारे आगे से अन्य हटा दे बिया भैया हम नहीं जानत कि ऐसा की पतिया एक बार अभी मारो ना बड़ा माजे होत रहे बड़ा काई छिनार बिया रे ई हुड़का के नाच में भागल बिया का देले ना कानून हां देले ना तब मारत ना त मजा ना आई खत्म बिया एकदम रे अरे पागल है तू बोल रे तो तू पागल है बल सफा तोर घाव में देखला तो गप गप सानी लेहना नहीं बोसा तनी मुंह में ओए ओ मैया हम ना जाने के आज सूट के खाती है कितना टेस्टी ओए के हटंगरिया बहारी का खा जानते रे खुदा रबिया रे अरे नतिया अरे वो तो के पहुंचा होई गाड़ी पर पहुंचा कहा घरवा में कुछ रहल मामा बोलाम जी काल के चोलिया पे आपे पहनले बानी काल के देई का रतिया खोला घर में की बात लागेलू बतावे हमके भगाए कह दिए खुद के लेकिन ना जान लगे पागल बिया चुप रे पागल बिया एकर माई कहले कि पाहुन अबे लड़का के बुद्धि बा तू ये जवान करबे सुहाग ससुर में ना जवान होनी सब जवान करबे रे हमर भाई के आ गेले उनका फेवरेट चीज है हलवा छीन के खा गई हैं ई भूखाइल बिया तब न खातिया अगर एकर पेट भरल रहे दिया बंगा तन टुकड़े में खिया तन यहां अबे 13 दिन ना 3 दिन भइला तले रानी खाए पिए में कोनो कमी ना शौक से खाई जा अच्छा खा और खाए खा तू खाई बता हम खात रहम औरी मानने के नहीं करते हां बक्सा में सबुनिया निकाल के देन जाई ना है काहे के बक्सा के साबुन देगी हमरा खातिर माई बाबू देल बालन तापन किन के ना हां तेरी अपना दादी दिन से ना हाथ रहो हमरे बक्सा के साबुन से नाइबा 73 का ठीक ना माई कहतिया उहे बाड़ू तू मगर अब का करें चोदिया पहले बाल खोल के द गंजी अरे का ले जा रहा है लाऊ आओ हम नहीं आई आहा इस बहाने खाए के मिल गल छी हातारा देता सुन फक देना हुड़ू कवा के दे देती है फट देना बना के हम मुहे दिखाई के बेरी में जान गए कि गेसन 22 से नहीं जाके हम दी